हम तो आओ, अपन थोड़ी बहुत खराब करके दे रखे। क्या हो गया रे? क्यों गुस्सा हो रहा है? माथा में देख क्या बल पड़ रहे हैं। माँ, न्यू पूछ के कोनी होया। इस घर में आऊं ना, जी घुटा है मेरा ते। ये ब्याह, ये झूठी रीति रिवाज, कोई लेना देना नहीं है मेरा इन चीजा ते। नाश कर दिया मेरा तमने। बेटा, इसी के बात होगी कि मैं बताओगा जिब बेरा लगेगा? माँ, मेरे तो एक बात कोनी समझ में आ री, मैं मेरी किस्मत ने कोसूं अक मेरा बाप की जिद ने। एक बार भी उसने नू कोनी पूछी कि तेरी पसंद के है, मेरी जिंदगी खराब करके धर दी, या न पट्ठे ला पल्ले लगा दी मेरा, बता। बेटा, बहू भले घर की छोरी से और उसमें किम्मे कमी कोनी, और न्यू करेगा ना तो घर बर्बाद हो जाएगा, उजड़ जाएगा। बहू पेड़ां के ना लाग रही मेरा लाल। तो माँ, बस भी कोनी रहा यो घर, कपड़े तक उसने धोने नहीं आंदे, प्रेस करने की कहूँ वे उस पे होती कोनी, रोटियां कहूँ तो रोटियां ने इस ढाल दे दे, बासी पड़ी रहे, के करूँ इसका मैं? छाती मार लूँ के इसने? आदमी ना अपनी लुगाई के धोरे बैठ के ना दुख सुख पूछे, समझावे, उसने न्यू बतावे कि यो काम न्यू नहीं, न्यू करना से। आधा दुख बंट जा, घर सुरग बन जा करे बेटा। तू तो ले झेली कर पट मेली। जितनी तू सोचे है ना, उतनी बहू में कमी कोनी। हाँ, सही बात से माँ, तन तो वाही दिखे जा है, उससे की साझेदारी ली जा। और माँ, मेरे तो या बात समझ में नहीं आ रही, या जिंदगी कितने दिन जीनी पड़ेगी मन्ने? बाबू की जिंदगी है ना, मेरी जिंदगी खराब कर दी। अरे, सब माँ बाप न्यू चाहवे हैं कि अपना बेटा ब्याह ल्यूं, आगे वंश वेल चालेगी और बराबर का हो जाएगा। तू तो जमा ए स्यान कोनी मानदा तेरे बाबू का। माँ, स्यान के मानू, अगर मैं मेरी पसंद ते ब्याह करता ना, तो आज सुख ते जिंदगी जी रहा होता, या जिंदगी कोनी जीनी पड़ती मन्ने। माँ बाप कोई बुरा ना चाहवे। तू एक काम कर, सारी बातें ने भूल के अपना घर बसा ले, ठीक रहेगा, जिंदगी बार बार ना मिले। आ गई मेरे समझ में, मन्ने के करना है। इब तक मन्ने जो करया है ना, थारी परमिशन ते करया है, पर इब जो होगा ना, सब मैं मेरी मर्जी ते करूंगा, मेरी जिंदगी मैं अपना तरीका ते जीऊंगा। तू पागल हो रहा के बेटा? इसी सीधी साधी बहू ना दीवा लेके टोहो तो भी ना मिले। दिखण लाग रही है माँ वा, दीवा लेके टोही कोनी वा तमने, वा मोमबत्ती चसा कर रात ने यात्रा करी थी, जब मिली है वा। मन्ने तो न्यू लागे है कि हमने तेरा ब्याह करके बहुत बड़ी गलती कर दी। हाँ, तो गलती तमने करी है ना माँ, तो तम भुगतो, मैं क्यां खातर भुगतूंगा? विक्की अपनी जिंदगी अपने तरीका ते जीऊगा इब। अपने तरीके ते जीऊगा मतलब? मतलब यो है माँ, इसने मैं एक घड़ी भी इस घर में कोनी राखूं, सीधी बात या है। बेटा, ये कित जाओगी? मेरी ओर ते किते जाओ, कुआं में पड़ो, झेरा में लिकड़ो। देख बेटा, हाथ जुड़ा ले, और ना ब्याह शादी ना सात पीढ़ी की नीम दरोड़ी हो है, न्यू नहीं करया करे। तेरे फेरे लेके आई वा, मोल की ना ल्याई। तो माँ, मैं भी हाथ जोड़ू हूँ, ना मन्ने इसी बन्नो की जरूरत, और ना मैं बिना प्रथा के रह जाऊंगा। बस, बहुत जबरदस्ती हो ली मेरे गैल। बेटा, सुन तो तू, विक्की। हट ले माँ, बस। अरे, मेरी बात सुन के बहू ने तोड़ेगा के पैर ने। देखे, हे भगवान, इसमें तो गुस्सा भी तीन गाड़ी भरया से। न्यू नहीं देखा है कि आगे मैं खड़ी सूं। कद सद्बुद्धि देगा राम इसने। बहू में इसी कोई कमी ना लागदी। घर का बाहर गेरे नहीं, काम देश का करे, मुंह उठा के कदे उल्टा जवाब देवे नहीं। हैं, मन्ने तो कदे मुंह उघाड़े भी ना देखी, पर इस छोरे के बेरा कोनी, क्यां तै पसंद कोनी। हे भगवान, किसे दिन दिखाण लाग रहा मन्ने, मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही। मैं अपनी किस्मत ने कोसूं के अपने कर्मां ने। जिस घर में दुल्हन बनकर आई मैं, आज उसे घर में बोझ समझी जाण लाग रही हूँ। कदे ना रंग रूप का घमंड करया, ना पढ़ाई का अभिमान करया, फिर भी मेरे कर्मां में ये ताने। मन्ने तो कदे किसे का माड़ा भी कोनी करया। जिसने जो काम बता दिया, हमेशा सिर झुका के हामी भरी, हमेशा वो काम करया। और फिर भी इतना कुछ सुनना पड़ रहा मन्ने। जब मैं इतनी बोझ हो रही हूँ इस घर पर, तो मन्ने ठा ले ना, मन्ने ठा ले। रोज रोज के बोली ताने कोनी सुने जाते, कोनी सुने जाते भगवान, कोनी सुने जाते। रीना बेटी, मुंह ना फेरे, मैं देख ली तू रोवे है। माँ, न्यू थोड़ी होया करे। कित कमी छोड़ूं, मेरे तो न्यू ए कोनी समझ में आ रही। बेटी, तेरे में कोई कमी कोनी, बस उसे के समझ में कोनी आवे। समझ जाएगा आस्ते आस्ते। कद माँ? समझ जाएगा बेटी। समझेगा? कदे तो पानी पींदे पींदे ना जगह कस आवेगा। एक बात बताऊं, विक्की बोल का ही बेड़ा है, पर दिल का बुरा कोनी बेटी, उसके भी ठोकर लागेगी एक दिन, और उसने भी न्यू बेरा पटेगा कि बहू में के के गुण सै। रोज रोज टूटन लाग रही हूँ मैं, भीतरे भीतर खत्म होने लाग रही हूँ मैं। बस बेटी, लुगाई ने हिम्मत नहीं तोड़नी चाहिए। लुगाई तो घर की लक्ष्मी हो है, और लक्ष्मी जिसके घर में रहो ना, उसके घर में टोटा आया करे बेटी। तू हिम्मत रख, मैं तो तेरे साथ सूं, हम तो तने कुछ ना कहंदे ना। ना माँ, थारे ते कोई शिकायत कोनी, शिकायत अपने आप पे ते हो रही है मन्ने। ना बेटी, ना शिकायत कर, जो लिख्या हो ना, वो बीत के रहो है। और फिर तू साबत रहेगी ना, टूट टूट के संभलेगी मेरी बेटी, ठोकर ला लागे और संभलेगी। रो ना जी। देखा, कितना टाइम लगा दिया था नहाने में। तने बेरा है ना, तेरे बिना मेरा एक एक पल जीना मुश्किल हो जा है। इसा लागण लाग जा है, जणे कोई मेरे दिल पे पत्थर फोड़ा है। और तेरी आंख्यां में जब देख लूं ना, तो जी भर के सांस ले सकूं। देख कितनी मीठी बात करण लाग रहा सै, पर इन मीठी बातां ते काम ना चाले विक्की। तेरा प्यार मेरे खातर जब साबित होगा, जब दुनिया के स्यामी तू मन्ने अपनी बना लेगा। देखा, तू मेरे दिल की राणी है, और राणी जिंदगी भर साथ निभाया करे। मैं सिर्फ एक अच्छा टाइम का इंतजार करूंगा। यार, पता है, घर में रोज कलह होई रहा है, किमे न किमे झगड़ा होया रहा है। ये मेरी लुगाई है ना, क्यां करम की कोनी। हर एक आदमी ने के चाहिए? सिर्फ प्यार, और वो मन्ने तेरे धोरै आके मिला है। तो विक्की, म्हारे घर के मेरे खातर रिश्ता टूंढण लागे। मेरा बाबू नू कहवै है अक मैं तेरा ब्याह करूंगा, पर मन्ने भी साफ साफ कह दी अक विक्की के बिना मैं ब्याह कर ल्यूं, इसा हो सकै है। अर तू भी साफ साफ बता दे, मन्ने अपणावैगा अक मैं अपणा कोई और रास्ता देखूं। देखा, तने या बात सोच भी किस तरह ली कि मैं तने छोड़ दूंगा? तने बेरा है, इसी बात करे है ना, जब मन्ने इसा लागे है, तने मेरा जी लिकड़ेगा इब्बे। के घरआली की बात करे है, छोड़ उसकी बात, वा तो सिर्फ नाम नाम की है। उसने कोई मतलब कोनी मेरे प्यार ते, ना उसने मेरी जिंदगी ते मतलब। तो विक्की, कब तई हम न्यू छुप छुप के मिलांगे? मन्ने भी तो मान सम्मान चाहिए, मन्ने भी तो तेरी दुनिया का हिस्सा बनना सै। अर छुप छुप के मिलण तै चैन तै मिले है, पर सुकून नहीं। तै के सोचे है, मैं रह लूंगा तेरे बिना? के सोचे तू? जो एक एक सेकंड निकले है ना, मेरा जी जाणे जिस तरह निकालूं मैं। रात में सोऊं तो दिमाग में तू चाले जा है, उठूं तो किते जाने का मन कोनी करे, बस नू जी करे है कि रेखा धोरै चल जाऊं, उसते प्यार भरी बात करूं, उसके धोरै बैठे रहूं, तन्ने देखता रहूं। अर तू ये बात करण लाग रही है, इससे बढ़िया तो जहर ल्याके गोली दे दे मन्ने, कम से कम मर तो जाऊंगा मैं सुख। विक्की, बस एक यह बात रह गई थी। तू तो चाहवे ही न्यू है, मन्ने पूरी जिंदगी सुख ना मिले, दुखमय जीवन काटूं मैं। तन्ने सुथरा ढाल बेरा इस बात का, मैं तेरे बिना एक पल नहीं जी सकती, और फिर भी तू इसी बात कर। तो के करूं रेखा, मैं मजबूर हूं मैं यार। और जिस दिन भी मेरे हाथ सही हो गए ना, उस दिन मेरी जिंदगी की राणी होगी तू। तेरा हाथ पकड़ के सबके स्यामी बैठ के फेरे करूंगा, और कोई फर्क कोनी पड़े फिर मेरे, कौन अच्छा है कौन बुरा है। विक्की का वादा है तेरे ते, मरते दम तक तेरा साथ निभाऊंगा मैं। विक्की, मेरी आत्मा पर तो तन्ने कब्जा कर ही लिया है, अर मैं तेरा मरते दम तक ही साथ निभाऊंगी। पर जब तू पाछे ना हट गया ना, तो चुप बैठणिया में तो रेखा भी ना। किसी बात करे है यार, पाछे कोनी हटूं मैं। जब तक मेरे भीतर सांस है ना, जब तक मैं तेरे साथ हूँ। बस तू खुश रह जा मेरे साथ। तन्ने अगर दुख हो गया ना, तो मेरा जीने का कोई फायदा कोनी। छाती ठोक के लेके जाऊंगा तन्ने, चिंता ना करे तू। बस मन्ने तेरे ते यही उम्मीद है, अक तू मेरा साथ कदे ना छोड़े। अर एक दिन मन्ने जरूर दुनिया के स्यामी अपनी बनाओगा। मैं बोल दी ना, तो यह बात पक्का हो, चिंता ना करे। अरे के बात भागवान, के हाल बणा राख्या सै यो? मन्नै लागै सै आज फेर घर में तूफान आ खड़्या करया सै उसनै। हाँ सेणा, आज फेर विक्की नै रीना गेल रोला दंगा कर दिया। अर इतनी जली कटी सुणावै है, म्हारे बरग्यां का भी न्यू काळजा हालै, पर उसनै शर्म ना आवै। अर और तो और, वो तो न्यू भी कह गया आज के माँ, तमनै मेरी किस्मत फोड़ दी, मेरै या बहू पसंद ए कोनी, मेरै पल्लै बांध दी। किस्मत, उसकी किस्मत? अरे किस्मत तो उन्नै म्हारी फोड़ दी। बेरा ना कौन सी मनहूस घड़ी में पैदा होया था मेरे घर में यो। अरे इतनी लायक बहू सै, दीवा लेके ढूंढांगे जब ना मिलै। कितना अच्छा परिवार, अरे कितना मान सम्मान करै वो म्हारा, हैं? छोरे के तो बेरा ना पां तळै के आ रहा है भाई। रो मत ना तू। रोऊं नहीं तो और के करूं सेणा, तम तो बाहर लिकड़ जाओ, पर मैं कड़ै जाऊं? उस बहू नै रोंदी देखूं ना, तळै टूक अर ऊपर आंसू, एक मिनट भी आंसू नहीं सूखण देंदा वो छोरा उसका। बेरा नी कौन सा जन्म का बैर उगावै है। धणी बीर की के न्यू लड़ाई होया करै? होया कोई महीने 20 दिन में, साल 6 महीने में कह्या सुणी हो जा, पर ना। स्याणी, जब मैं खेत में ना जांगा, तो खांगे के? घर में कद ताईं बैठ्या रहूं मैं? आज तै पहल्यां मन्नै बस बड्ड्यां तै सुणी सुणी थी, आज अपणे घर में देखण लाग रह्या हूँ। न्यू कह्या करता दादा, अच्छों के बुरे होत हैं, मिट जाते हैं वंश। हिरणाकुश के प्रहलाद भगत होया, उग्रसेन के कंस। देख, म्हारे घर में यो किसा कंस पैदा हो गया। के बताऊं सेणा, दुनिया के घर उजड़ते देखे थे, न्यू सोच्या करदे कि इनकी बहू में कमी होगी, उसकी सासू में कमी होगी, पर इब अपणा घर देखां ना तो मन्नै डर लागै है। मेरे पै उजड़ता ना देख्या जा छोरा का घर। पर माँ सूं, एक माँ दुख सुख पाके अपणी औलाद नै पाळै है, अर वा न्यू चाहवै है कि मेरा बेटा आनंदी दुनिया ताईं बसै। मेरा लहू बळै है, मेरे पै ना देख्या जा सेणा। बस, रो मत तू। जब तू माँ सै ना, तो मैं भी बाप सूं। आज उसतै मैं अपणे तरीके तै बात करूंगा। के तो वो लाइन पै आ गया, ना तो फेर उसनै मैं बताऊंगा। अगर तू बेटा सै ना, तो मैं बाप सूं, और बाप बाप होया करै। जा, पाणी दे मन्नै एक गिलास तू। कुछ ना यार, बैठा ए था बस घर में। फेर न्यू बैठण तै के काम चाल जाएगा? फेर के करूं? इब भी मैं बताऊं? तो यार, तू आण की कहै है तो आऊंगा, लिकड़ तो लेण दे घर तै। कब? यार, इब रात नै कित आ जाऊंगा यार, शाम हो रही है, सवेरे आऊंगा कल। सवेरे क्यों आओगा? मैं थारे पड़ोस में आ रही थी। म्हारे पड़ोस में आ रही है? हाँ, जो थारी साइड में पार्क नहीं है? अच्छा। हाँ। एक मिनट। तेरे तै कितनी बार समझा राखी है, तू मेरे स्यामी ना आया करै। मन्नै तेरा थोपड़ा पसंद कोनी, हजार बार कह ली। ठा कै गिलास आई सै, हाड पाट रहा है मेरा। खांसी आवै थी आपनै, के हो गया जब पाणी ले आई तो? मंगाया था मन्नै, ऑर्डर दिया था मन्नै, कोनी दिया नै? मन्नै कोनी दिखदा के किस टाइम पे किस चीज की जरूरत है? जीवन साथी हूँ आपकी, न्यू क्यां तै बोल्या करै सारी हाण। एक बात बताऊं तुम्हें, हैं? हिंदी में समझा दूं या इंग्लिश में समझाऊं? जब तेरे तै हजार बार न्यू समझा राखी है, ये 24 बज रहे हैं तेरे चेहरा पे, इस पे थोपड़ा पे, इसनै लेके मेरी आँखां के स्यामी ना आया कर, नहीं ना फोड़ दूंगा। ना मन्नै हिंदी में समझणा, ना मन्नै इंग्लिश में समझणा, प्यार तै समझा लिया कर। क्यां का प्यार है? कौन सा प्यार है? माँ बाप लिया इस घर में आगी, इसतै फालतू कुछ नहीं है मन्नै। तो इब तो एक रिश्ते में बंध रह्या ना। नहीं पाले उसने अच्छे तरीके से। कौन सा रिश्ता बंधगी? मन्ने कद कह दी तेरे तै कि तू मेरी लुगाई सै? सात फेरे लिए आपने अग्नि के सामी, वचन भरे आपने भी और मन्ने भी। अच्छा, बुड्ढा बुड्ढी ने कह दी कि ठीक सै इनका ब्याह करवावां, हाथ पकड़ के घूम लिए तो तू मेरी लुगाई होगी। उरे तो मानूंगा ना जब मेरी लुगाई होगी, उस तै पहले कोनी बने, ठीक सै? इसा के करूं मैं, जिसकी वजह तै आप मान लो मन्ने कि आपकी लुगाई हूं मैं? देखियो रास्ता पड़्या, अड़े तै इस तरह चल जा जिस तरह आंधी में पाणी की बोतल खाली हवा में जाया करे। जिस टाइम पे इस घर में आई थी ना, जब मेरे बाप ने एक बात कही थी, अक बेटी, तन्ने अड़े तै डोली में बिठा के विदा करण लाग रहा हूँ, उस घर में तो तेरी अर्थी उठनी चाहिए। अरे तो अर्थी उठवा ले। हाँ, तो मार दे ना, मार दे, दे दे घीटी में घूंटा मेरे। मैं क्यों दे दूं? घूंटा तन्ने दे राख्या म्हारा। आई है जब तक जीना हराम कर राख्या म्हारा। मैं के करूं ऐसा जीना हराम करना है? मैं खुद घुट घुट के मरण लाग रही हूँ। सब किमे करते करांदे भी मेरी किसी के न्यू कोनी होंदी के हाँ, या भी इस घर की सदस्य है। थोड़ा प्यार ए तो मांगू, और के मांग्या मैंने? अरे चिल्लाओ ना मेरे कान में, जब किमे कर ले ना, तो ये दिन कोनी आवा रे। मैं लुगाई ए मान ल्यूं तन्ने, किमे करन की तो कोनी तू। बस दो आंसू टपकाने आवे, टपकवा ले कितने भी। उरे कोई फिल्म की स्टोरी कोनी शूट करनी तन्ने कि ले भाई, इन्हें लेवांगे, हीरोइन है बहुत बढ़िया, रो के दिखा, शाबाश, बहुत बढ़िया। शर्म तो आओ कोनी थोड़ी बहुत। ले यार, कदे किमे बहाना चाहिए मेरे धोरे बैठण ने, कदे किमे। हाँ तो पति है मेरा। हो रहा पति, देख ली पति पत्नी का प्यार घणा है। शर्म होया करे आदमी किमे। अरे एक बार कह ली ना आवे मेरे धोरे, ना आवे, उसके बाद ही बैठ बैठे गड़ के तमाशा दिखाना आवे सै। अफोर्ड तुम्हें थोपड़ा ने। अरे सारा दिन किस्ती सी कर दे है। आदमी घर ने बैठा किमे हो रहा है। अरे जम्मा सिर में दर्द करे राखे। के था रै यो? के था बाबू? मैं तेरे तै बूझूं, के था? यो बहू कैसे रो रहा था? तो के करूं उसने? आरती तार लूं उसकी? अरे तन्ने घर में ढंग तै रहना आवे सै के ना आता? हैं? देख, सूमड़ा सा नीचे देखे, जवाब नहीं देता। तो के जवाब दूं बाबू? कोई बात नहीं होनी चाहिए जवाब देने की। मन्ने सारी सुनी सै, समझ गया? हाँ, तो अपनी खाल पर रह ले। बाबू, मैं खाल में हूँ, अर नाश तो सारा तमने कर रखा है, फिर नू कहोगे नू का है। कर दिया ना, ये भी घर में उस तरह रहेगा जिस तरह हम चाहेंगे, समझ गया? मैं उस तरह करूंगा जो मेरा जी करेगा, ठीक है? क्योंकि थारे तरीका तै मैं रह लिया, छिक लिया मैं रह रह के। या बात माता कही थी, या थारे तै कहूँ। तो सुन, रहेगा तो म्हारी मर्जी तै रहेगा, जिस तरह हम चाहेंगे उस तरह रहेगा। बहू की इज्जत करेगा घर में, और ना तो फिर मैं अपनी मर्जी पै आ गया ना, तो ना रे रे कर दूंगा। क्यां की इज्जत करूं उसकी? के उसमें इज्जत करना है? अरे तेरे में के है? मेरे में तो सब कुछ है बाबू। कुछ कोना तेरे में। तेरे कोनी, मन्ने नू बता, या चीज कोनी तेरे भीतर? पढ़ा लिखा मैं ना हूँ, नौकरी में नहीं लाग रहा हूँ, अच्छा काम ना करता हूँ, ढंग तै नहीं कमा खाता हूँ, सब कैश को। अरे संस्कार कोना तेरे में, तन्ने न्यू नहीं बेरा, क्यूकर माँ तै बोलना सै, क्यूकर बेबे तै बोलना सै, क्यूकर बाप तै बोलना सै और क्यूकर बहू के साथ रहना सै। मन्ने बाबू सारा बेरा है। मेरे गैल बाबू बहस ना करो, क्यों मैं बड़ा ऊंचा बोलूंगा और ये पड़ोसी तमाशा देखेंगे। अरे तमाशा तो तन्ने ही घर का बना दिया, तन्ने पड़ोसियां के तमाशे की चिंता सै, जो घर में तन्ने खाड़ा खड़ा कर रखे, इसकी चिंता कोना। तो यो खाड़ा बाबू किसके कारण खड़ा हो रहा है, उस चीज पर भी सोच विचार करो। सोच लिया, यो खाड़ा मेरे कारण खड़ा हो रहा है। और बेरा क्यों हो रहा है? कि न्यू कहा करें, जब बाप की जूती बेटे के पाँव में आ जा ना, तो बेटा नहीं दोस्त हो है, पर जिस दिन मैंने जूती काढ ली, उस दिन तन्ने खूब बेरा पाट जाएगा, यो खाड़ा क्यूकर खड़ा हो रहा है। तमने करया फिर दोस्त वाला काम? सोची एक बार भी, हैं? रिश्ता कर दिया, वा अनपढ़ सिर पल्ले गेर दी, जब कोनी सोची या बात कि यो मेरे दोस्त के बराबर है, एक बार पूछ तो लूं, बेटा पसंद सै, लायक सै या कोनी? ना, कोई मतलब ही कोनी। आपां ने कर दिया तो बस अपनी इज्जत सी कराओ जनता। तू बात सुन ले छोरे, आज के बाद जब घर में तेरी ऊंची आवाज मैंने सुनी, बहू तै कुछ कहता सुना, तो तन्ने मैं बताऊंगा बाप के हो है, समझ गया? कोई बात कोनी बाबू, मारोगे ना, मार लियो, मन्ने जो करना है ना, मैं वो ही करूंगा। लास्ट बात या है बस, किमे कह लो चाहे। बड़ा बेशरम रही होते हैं, इके तो किमे की शर्म नहीं, ना बाप की ना माँ की। ठीक सै बेटे, मैं बताऊंगा तन्ने क्यूकर घर में रहा जाया करे। औलाद का भी बेरा कोनी पट्टे सै ना। कितने ही उम्र में सोच ल्यो, अक म्हारी या औलाद सेवा करेगी, मन मन वाए चांदड़ी लिकड़ आवे। वो छोरा देख ले, रात का जा रहा सै, मेरा तो कालजा बिचू बिचू करे, के बेरा कड़ै किमे खाया सै अक ना। ओहो हो, बड़ा कालजा पाट रहा है के बिना, हैं? कितना मरे वो, वो नाग खा के भी जीमता रह जाएगा। वो सारे कुणबे नै लाग रहा खाण। के कहण लाग रहे हो भाई? ये कहण लाग रहे सो यो, मैं वो कहण लाग रहा हूँ जो तन्ने सुणे है। इसे क्यों बोलो हो? रात का जा रहा हो, रात नै कित पड़्या होगा? कितना मरे, खा के नै धक्के 5-4 दिन में आप आ जाएगा। उकी आदत गंदी हो रही है। रीना, ए रीना, चाय घूंट ल्या दे तेरे बाबू नै, ताता हो रहा। घूंट ल्या दे बाबू नै। ले बाबू। ले बेटा। आए रीना। हाँ माँ। बेटी, वो विक्की तन्ने किमे कह के गया सै के? ना माँ, आज तो पहले ही ना बता के गए, आज के न्यारे बता के जावेंगे। मेरे तै कुछ ना कही उनने। एक बात बता, तन्ने वो 9 महीने पेट में राख्या, पैदा करया, फिर सुसरे का गू मूत करया, फिर पाल पोस के ओड़ जोड़ करया, कदे तेरे तै बता के गया सै जो बहू तै बतावैगा? अरे बता के तो मेरे तै गया सै वो, मन्ने उकी जिंदगी खराब कर दी। जा बेटी, कर ले काम। ये तो या बात तो मैं पहले कहूँ थी, अक जिंदगी खराब करण की कहवै है, फिर इब के करया जा? कर राख्या सै, उकी जिंदगी खराब ना हो रही, वो हरामखोर म्हारी जिंदगी लाग रहा सै खराब करण। स्याणा, न्यू तो बता दे, न्यू कद ताईं चालैगा? कळिया काळजा बासा हो, घर में टोटा ही बड़ा है। जब ताईं चालेगा ना, चलाऊंगा, और जब नहीं चालेगा, तो फिर दूसरा राह भी देखूंगा। इसा के करोगे, के सोचे बैठे सो, बता तो दो। टाइम आण दे, सब किमे बताऊंगा। बापू, एक बात कहनी थी। हाँ भाई, बोल। बेरा तो ही है आपने, घर में क्या चल रहा है? बेरा है भाई। बापू, तन्ने बेरा तो है, पर न्यू नी बेरा अक इस बिघन की जड़ कौन है। कौन सै भाई? म्हारा तो कोई दुश्मन भी कोन्या। दुश्मन कोई बाहर का नहीं है बापू, दुश्मन अपने घर में ही पल रहे। अरे के कहण लाग रहे बेटा, कौन है वो ऐसा? या जो सारी बिघन की जड़ चल रही है ना माँ, या थारी लाडली गोडली बेटी सुनीता का करा धरा है सारा। अरे वा के करेगी? वा के करेगी? थमने बेरा है वा के करेगी? वो जो अपने ससुराल ते यहाँ आ रही ना, वा न्यूए नहीं आ रही। हमने उनकी गलती निकाल ली थी ना ससुराल वालों की, पर उनकी गलती कोनी माँ। या जो सारी जड़ सै, या तेरी बेटी सै। अरे जब किमे बतावेगा भी, तन्ने खिचड़ी बना राखी इतनी देर तक, के गलती सै उसकी? स्याणा, मैं समझ गई। बापू, मैंने अपने कानों तै सुनी है, भाई ने भड़कावे है भाभी के खिलाफ। और जब वो हड़े अपने बाप के घर ही नहीं टिक रही, वहां टिकती होगी? स्याणा, लगा तो मन्ने भी न्यू है कि जब तै सुनीता आई है ना, ना बटेऊ का कोई फोन फान आया, ना इनका परिवार का किसी का और का आया। इसी के लड़ाई होगी, आपसरी में फोन भी ना करे। ए सुनीता, ए छोरी, ए के सुणन लाग रहा हूँ मैं? के सुन लिया बाबू? हैं? के सुन लिया? तू एक काम कर छोरी, कुछ ना सुण्या तेरे बारे में, तू अपना बैग ठा और चुपचाप अपने सासरे डिग जा। के कहण लाग रहे बाबू? मैं बैग क्यों ठाऊं? मन्ने के कर दिया इसा? ए, तू और के करेगी तो फालतू, हैं? ए, न्यू बता, भाण भाई न्यू सोच्या करे, मेरा भाई सुख तै बसै, उका घर बसै, मेरे भाई भतीजा भतीजी हो, मैं उनने खिलाऊं, और तू अपने भाई का उजाड़न पर लाग रही। बाबू, इसा मन्ने कर के दिया? एक बार मेरी गलती तो बता द्यो, न्यू ही बैग ठुआण लाग रहे मेरा। गलती तेरी कोन्या बेटी, गलती तो म्हारी सै। अक हम बेटी के मुंह में इतने आंधे होगे, अक जो तन्ने कही, वो हमने मान ली, आंख बंद करके विश्वास करा तेरे ऊपर। बाबू, मेरे समझ में ना आई, थम के कहना चाहो हो? ए, मेरे समझ में आ री सारी बात। मन्ने तो न्यू लागे है, अक इस बटेऊ ना घणी सी गलती कोनी, सारा कसूर तेरा पाओगा। काम का तो तू हाथ लगावे कोनी। माँ, मैं सारा काम करया करती। फिर उरे के हो रहा है तेरे? तेरी भाभी ने गैल लागे काम करवा दे, वो छोरा इतना कलेश करे, वो एक मिनट भी ना बैठे। इते कोई न्यू बूझण आला हो, मैं खेत में तै आके परसों तेरे ते एक गिलास पाणी मांग्या, तू बैठी थी, के कही तन्ने, भाभी, बाबू आ गया, पाणी दे दे। क्यों, तेरा बाबू कोना मैं? हाँ? ए, तू जब अपने बाप ने पाणी नहीं दे सकती, उनके तो ना नहीं मारी होगी ईंट भी। जै तू इसी काम करण आली होती ना, वो बटेऊ फोन करता, उड़े तो एक फोन नहीं आया उनका। बाबू, थमने लागे वा शरीफ, जब घर का काम नहीं करती वा ढंग तै, अर भाई के कपड़े नहीं धोती, भाई की रोटी नहीं बनाती ढंग तै, तो के करांगे उसका? ए! खामखा की मेर आवै उसकी, इतनी बनी रहण दे बस। तू तो उसकी पैर की जुत्ती के बराबर भी कोनी, नहीं। अर मन्ने लागे है कि सारी आग है ना इसने लगा राखी है, ठीक है? यो लगावै है आले सुक्के। आग नहीं लगाई बेबे, तो तन्ने सच लगाई होगी। बताया है। के बताया तन्ने सच? जो तू कर रही है इस घर में। आए, घर में कोई इसा आदमी है जो तेरी आंख्यां में ना रड़कता? सै कोई इसा एक ना भी? मैं रड़कूं बाबू सारे घर क्यां के, अर खास कर इसके। एक काम कर, चुपचाप डिग जा आड़े ती मेरी आंख्यां आगे तै, जा, चल भीतर। एक काम करूं स्याणी, मैं जा सूं इके सासरे, इके सासरे आळां तै करके बात, अर इका कोकटा काट के आऊंगा, ठीक? ठीक सै, मैं भी तैयारी कर दूं। या तो घर ने सुधरने ना दे। पहले छोरी आळा बसावांगे, छोरे ने पाछे देखांगे। हाँ, छोरे आळा तो बस जाएगा, म्हारे लायक बहू सै, समझा लेंगे अपनी ने। चल बेटा। भाई, इसी कोई बात कोना, मैं दाऊ ठीक सूं, तन्ने न्यूए लागे है। लाडो, मन्ने तेरी आवाज से बेरा पट रहा है। वो तो भाई कल का ना थोड़ा बुखार सा हो रहा है, सिर में दर्द था, ज्यां मारे तन्ने लागता होगा, बाकी इसी कोई बात कोनी। देख, झूठ बोलण भी लाग रही है, अर तन्ने बोलणी भी ना आई, है ने? बोले बुखार था, थोड़ा सिर में दर्द था। लाडो, मन्ने बेरा सै, तेरे धोरै पल्या बढ़्या हूँ, मैं सारी जाणू सूं। जो बात सै ना, वो मन्ने बता दे, लुकावै ना। तो लुकाऊंगी क्यों और किस तै लुकाऊंगी भाई? किमे बात होए तो थारे तै ना बताऊं है। देख रे। बेबे, न्यू कहा करें, ढब्बा करे खराबा। जब कोई इसी कुसी बात हो ना, तो मन्ने बता दिए। ना, ना, इसी कोई बात कोनी भाई। अर घरां में छोटी मोटी कहा सुनी तो होती रहा करे। इब इसका मतलब यो थोड़ी हो है, अक मेरी गेला मेरे सासरे में किमे छोटी मोटी बात हो रही है तो मैं ठा के ना अपने पीहर में बता दूंगी। ये संस्कार तो कोनी दिए ना माँ बाबू ने। तो या बात तो मैं भी कोनी कहूँ। तो बस। तू ठा के झोला घर ने आ जा। अगर किमे बात भी है तो भाई वा मेरे ते सुलझेगी, तम के करोगे उसमें? ए, मैं तो न्यू कहूँ, देख, किमे दुख तकलीफ हो ना, एक बार फोन कर दिए, तन्ने खड़्या पाऊंगा। ठीक सै, बाकी तेरे भाई तै किमे बात लकोइए ना बस। कुछ ना लकोती भाई, अर तन्ने बेरा है, मेरे सासू ससुरे कितने कामल हैं, क्यां की दिक्कत ना होण देते मन्ने। मेरा दुख होवे ना, मेरे बराबर में आके खड़े हो जा हैं। चलो ले, अच्छी बात है, तन्ने भले कर्म कर राखे थे पाछले जन्म में, जो ये सासू ससुरे मिले हैं। हाँ, या तो मैं भी सोचा करूँ भाई। बाकी तम मेरी घणी सोच ना करया करो, ठीक सै? किमे बात होगी ना तो मैं आपे फोन कर लूंगी। के करां, सोच तो करनी पड़े है। ये घर खाली खाली हो रहा सै। तो ये बाबू सै बाहर बैठ जा सै, माँ मामा के जा रही सै। कोई बात कोना भाई, आ जाएगी माँ एक दो दिन में। अर मैं दाऊ ठीक सूं, बाबू ने भी बता दिए अर माँ ने भी। अच्छा, कद आओगी फिर? इब्बे तो कोनी भाई, तन्ने बेरा ही है, घरां काम घणा है, भैंस ना वा मेरे हाथ है, किसे ने दूध दाध ना देती वा, तो ज्यां मारे है, वा नाटेगी ना जद आऊंगी भाई पक्का। ठीक सै, तेरा घर लग गया, क्यां ने संभाला थी हमने? ना आऊंगी बीरा, ऐसी कोई बात कोनी। अच्छा, वो मेरी सासू बोलै है, फेर करूँ बात तेरे तै? हाँ, ठीक सै। के बताती भी ना, दुख के है, अर बता के मिल भी के जाता, इन दोनों कौन सा समाधान है? खामखा ये और दुखी हो जाते। के है यो? के है यो? दिखता कोनी तन्ने? ब्याह कर लिया आपने? हाँ, ब्याह करया बाद तो माला पहरया करें। जिंदी जागदी खड़ी और आपके स्यामी, मेरे होंदे सोंदे किसी और की गेला ब्याह कर लिया। मेरे और की तू मर गई, ठीक सै? बेशक जिंदी जागती हो, मेरी लुगाई आ। मैं क्यों करां आपकी लुगाई आ? एक पत्नी के होंदे और दूसरा ब्याह कोनी कर सकते आप। कानून भी इस चीज की इजाजत ना देता आपने। छोड़ आओ जड़े ते लेके आए हो इसने। तेरा दिमाग खराब है के? छोड़ आओ जड़े ते लेके आए हो, इसे मारी ब्याह करया मन्ने। पर तू तो एक छोरी होगी। हेलो, आप, तू नहीं, आप। मैं इसने आप कहूँ? हाँ। पर बेरा ना इनका ब्याह हो रहा था और तू फिर भी आगे ते क्यां तर जबान लड़ाण लाग रही इसते? विक्की, के है रे यो? न्यू कह मैं ब्याह कर लिया मन्ने इसते। अरे, ए बेशरम, अरे के करे है यो? क्यों मेरी कोख का कालख पोती तन्ने? अरे। अरे, न्यू बता, अरे तू मन्ने इस दिन ताई पाल पोस के ओट जोट के देख ले। अरे मैं दिन रात खेतां में पड़्या रहा, तेरे भीतर, अरे मन्ने दूध की जगह घी तारया, तू सांड बना दिया। इस दिन ताई तू मेरे घर की इज्जत इस तरह ले रही है रे। हाँ? बाबू, मार ले और मार ले, पर एक बात सुन लो, मेरी लुगाई या है, इसकी गरीबी तै, इसके ताने तै मैं तंग आ लिया था, चाहे कोई मानो चाहे ना मानो। अरे बेशरम, तन्ने शर्म ना आंदी अपने बाप के सामने बोल देण? अरे, अरे मन्ने न्यू बेरा होता ना यो ऐसा काम करेगा, तो मैं को चीटवा उस दिन दाब देता। बाबू, इसमें भाई की क्या गलती है? भाई ने जो भी करया, सही करया है। चुप हो जा तू। माँ, सात जन्मां खातर एक बंधन में बांधे थे ना तमने हम। इन्ने तो एक जन्म भी ना निभाया मेरी गेला। बेटी। मैं कित जाऊं इब? तन्ने किते ना जाना। बड़ा रे भाई। और वाह भाई वाह। यही सीन देखना रह रहा था बापू, समझाऊं था पहले ही। यो के समझे था? यो मेरे समझावे है। इसने तो बेरा कोनी। ए तू किसकी है? तू चली जा, क्यों किसी का घर में आग लगावे सै? चली जा माँ, फेरे लेके आया हूँ, लव मैरिज करी है। अरे फेरे तो इसके गेला भी लेके आया था। मन्ने कोनी लिए, जबरदस्ती दिए गए थे। बाप ने लिए थे रे। अरे यो कोड क्या लाग क्या म्हारे? यो म्हारी इज्जत का घाव सै, न्यू कोन्या मानना यो। मन्ने न्यू बता। काढ दे घर से। मन्ने न्यू बता, के कमी राख दी थी हमने? के कमी राख दी थी? माँ, और अच्छाई के है इसमें? अनपढ़ गवार, इसने क्या ही की सोच? ए छोरी, तेरा टीटुआ दाब दूंगा। बाबू। घणी मत बोले। क्यों, के घणी ना बोले? सही तो कहण लाग रही है यार। के गलत कह दी इसने? अनपढ़ कोनी है, गवार कोनी है। अपनी खाल में रह ले। अरे तू अन्य की क्या के तू म्हारी बहू ने ला क्या की तो अन्य की? क्या की तो अन्य की? अरे ना के माँ का बेरा ना, बाप का बेरा ना, के खानदान का बेरा ना। अरे क्या के तू म्हारी बहू ने कहेगा? अरे, ए, ए, जो दूसरा आवे ना, दूसरे के, वो रखैल को आया करे। माँ, बस है। ओए, ए, मेरे छोरे की जिंदगी में आग लगाण वाली। चलो ना थम। ना जोड़ो, मेरे सुहाग की भीख मांगो, चले जाओ घर छोड़ के ना। ए, हाथ नहीं बेटी कर रहा है, के मार। हाँ, तू मार दे इसका। हाथ तो लगा कोई सा एक बार। मारे। बताऊं तन्ने। धर्म पत्नी है मेरी, हाँ। हाँ, मार ले बाबू, मार ले। डरता कोनी मैं। ठीक है। ए, बेशरम। मेरी के कान पे। माँ, इधर के चाहे तो तू? यही सुथरी लागी है। जब भाई खुश है तो हमने खुश होना चाहिए ना। क्यों खुश रहेंगे ये? आरती इनने तो तारो। खुश चाहिए वाह, वाह देख वाह, ठब्बा मुंह वाली। आरती तारो इसके। तन्ने अपना तो उजाड़ दिया, मेरे घर में भी उजाड़ के कती आग लाग जागी घर में तू। चुप हो जा तू। हमने नहीं बोलना किसी आगे भी, चल भीतर, देख चल तेरी भाभी। और हाँ, कान खोल के सुन लो सारे, तै खास कर सुन लिए। अगर जे मेरी बात सुन ले, कित्ते जा, कुआं में पड़ जे राम लिकड़, और जै इसतै अगर जबान लड़ाई फालतू बोली, तो दाब दूंगा काट के, बता दी देते। विक्की। ये गलती रही माँ। बेटी, तेरी कोई गलती नहीं, सब कर्मा की गलती है। म्हारा कोड का कीड़ा है यो। थोड़ा हौसला रख। अगर जब कोई बात समझ में ना आवे ना, तो उन्हें समय पे छोड़ दे, समय सब ठीक करेगा। बाबू, कद लग सबर करो बाबू। बाबू, लुगाई सै मैं बांट सके, और आदमी ने कोनी बांट सकती। मेरा आदमी एक छत के नीचे दूसरी लुगाई गेला क्यूकर बर्दाश्त करूंगी मैं? बस बेटी, मेरे पे ना देखी। आजा बेटी। माँ, मैं भीतर कोनी जाऊं। और बेटा? इस घर में मेरा दाना पानी इतना ही था, ये भीतर जाने की ना कहिए माँ। अर किमे तेरी बेटी में गलती होगी हो तो मन्ने माफ कर दी। बेटी, ये माड़े ना रह सकती। तू कोई गलती नहीं कर सकती, तू तो वो हीरा है जिसने परखण में बहुत देर कर दी। इस छोरे में परख्या ना गया, हमने बेरा तू के है, तू तो मेरी पारस की मणि बेटी। तेरी कसम है फिर, दुनिया का माँ बाप है, पर इसे माँ बाप मैंने जिंदगी में कदे किसे कोन देखे। इनने कदे जिंदगी में मेरी खुशी सुहाई नहीं है। जिस तरह तेरे ते दुखी है ना, नुए मेरे ते दुखी हो रहे हैं। भाई, इब क्यों टेंशन लेण लाग रहा तू? इब खुश रह। देखिए, फूल वर्गी भाभी आ गई मेरी, और ये तो इब इसने देख के जळेंगे। और कई दिन राड़ थोड़ी रखेंगे भाई, एक दो दिन करके रह जांगे, फिर तो माननी पड़ेगी इनने। ना मानेंगे तो मना दूंगा। कई दिन हो गए मन्ने आराम तै कहंदे कहंदे, इब कोन डटूं मैं। अरे भाई, तन्ने इनकी बात सुननी ए कोना, बात खत्म। तू खुश है ना, और मेरी भाभी खुश है, और मैं भी खुश हूँ भाई। भोग के रह जाएंगे थोड़े दिन। अर या लिकड़ जाएगी के तो अपना आप पे, नहीं तो पड़ी रहेगी एक कोना में। क्यों पड़ी रही कोना में? काढूंगा घर तै, तलाक लेऊंगा रे, न्यू कोन रखूं, समझ गई? ठीक सै भाई। इन्ने न्यू सोची, बस ठीक सै, धक्के लाग रहे हैं तेरे, लागे जांगे। अर तू चिंता ना करिए, किम्मे भी कहना पकड़ के चुटिया मारिए दे के नीचे, अपना पसीने आवे जो। फालतू सुनने की कोई जरूरत ना है, और किसी चीज की जरूरत हो ना, मेरे तै बता दिए। माँ बाबू तै किम्मे कहिए ना, नहीं तो वे बेफालतू फिर न्यू कह देंगे भई इसने म्हारे सिर पर चढ़ाने खातर लिया है। ठीक सै ना? उसकी ना सुन लिए एक भी। ले, मैं थारे खातर चाय पानी बना दूँ। छोटला है ना, वो असली गुलाम सै उसका, कोई जरूरत नहीं उसतै बात बूत करनी। बिघन की जड़ है भाई वो। ना सै, वो सै म्हारे घर ना असली। मेरे ऊपर भी न्यू ही जला है वो, माँ बाबू ने भी भड़का रहा है मेरे खिलाफ। अपने तै तो जलेंगे, आपां तो एक थाली के चट्टे बट्टे हैं ना इस मारी। तो हम तो भाण भाई न्यू ही रवांगे। हाँ, हम तो न्यू ही रवांगे। इनने शर्म है कोन थोड़ी। ले, मैं चाय बना रहा हूँ भाई थारे खातर, हाँ? चाय रहने दिए, नींबू पानी बना लिए। ठीक सै तो। इब तो असली। के असली? टेंशन सी हो रही मेरे तो। टेंशन ना, कोई फौज में आ री सै जो बॉर्डर पर लड़ाई लड़नी तन्ने? उस तै कम भी ना है। अरे यार, हो लिया तो बॉर्डर पार कर लिया अपन, वो गेट बॉर्डर था। चिंता ना करे। एक तू भी राजी और मैं भी राजी, मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी, बोल्या कर। हे भगवान, मन्ने क्यों नहीं ठा ले? कित गए थे, बता के तो चले जांदे, मैं उड़ै जाऊं। ये बता दूंगा, ये जो घर में खाड़ा उतर रहा है ना, रोवे मत ना, रोवे मत। तावला ही ठीक कर दूंगा ये मामले ने। बांध के आया सूं इनका राह। के राह बांध के स्याणा, तम तो बाहर लिकड़ जाओ, मैं कड़ै जाऊं? मेरी तो एक बेटी थी मन की, वा भी काढ दी सत्यानाशी ने। इसा भी बेटा होया करे के? जावै नहीं थी वा बहू, इसने काढी हो। तन्ने मेरे ऊपर यकीन सै, विश्वास करे सै थोड़ा बहुत, तो मैं कहूँ सूं तन्ने, कत्ती चुप हो जा। और घणा टाइम नहीं, सिर्फ 5-7 दिन का टाइम दे दे। 5-7 दिन में मैं छोरे ने तो इसा कर दूंगा, यो जो तू कहेगी ना वो करेगा, इन्हें दो धेले का नहीं छोड़ूंगा। ये छोरी भी तो इसे कानी बोले है। कर दिया ही छोरी का भी इलाज मन्ने। इकी ससुराल गया था, उनकी गलती कोना, बहुत बड़ी आदमी सै, सारी गलती इसकी सै, तेरी छोरी की। फिर इब के वो मान जाएंगे, इब के ले जाएंगे उसने? वे तो कति साफ नाटे थे, अक थारी छोरी की म्हारे घर में कोई जगह नहीं। फिर जोड़े हाथ पां, के करूं, मनाए सै, आवेंगे दो चार दिन में, ले जाएंगे इन्हें। देख ना स्याणा, एक तो या बेटी है, अपने भाई का घर उजाड़ दिया, अर एक वा बेटी थी, अक इतनी जिल्लत सहन करके फिर भी इस घर में पड़ी थी। पर एक म्यान में दो बरछी ना खटावे। या छोरी अर यो छोरा बड्डा, ये दोनों के दोनों म्हारे कोई पूर्व जन्म के दुश्मन आगे घर में, हमने लाग रहे हैं सतान। इसे बेटा जामण तै बांझ रह जाती, ठीक था। म्हारे हाथ में सै, ये तो सब उस परमात्मा की मर्जी सै। ठीक सै स्याणा। रो मत, हैं? करूंगा इसका राह, बांध रखा है मैंने। देखी जागी, इब तो मालिक भरोसे बात सै। ना, ना, मैं एक बार एक आदमी तै मिल के आऊं हूँ, हैं? रो मतना तू कती, सिर्फ 5-7 दिन का टाइम दे मन्ने, कर दिया काम इका। ठीक सै स्याणा। न्यू कहता, 5-4 दिन का टाइम दे। मन्ने तो इस दुश्मन आगे एक एक घड़ी काटनी मुश्किल हो रही है। मैं इसने क्यूकर देखूं, मेरी बेटी घर तै चली गई। अरे या इसका घर का बेरा ना, गाम का बेरा ना, इन्हें बोलण का बेरा ना, मेरा छोरा क्यूकर मुट्ठी में कर लिया। कित सै वा देवी, भीतर पड़ी होगी? हाँ, तो माँ बाबू भी कोन दिखे सवेरे के। के बेरा कित जा रहे हैं? मेरे तै बता के जावां, पर मैं बेरा ही समझ नहीं। मेरी छुट्टी हो जाए, मैं न्यू सोचूं, मैं कम से कम छुट्टी होया बाद तो घर ने रहवां, पर नहीं, खुद तो कित जान। छुट्टी आले दिन तेरे फोन ना टिकण दे भाई। ओ तेरी ले जी चा। आज तो प्रधान जी का मैसेज आया छोटला का। ठीक हो? लागे सुधर गया दिखे है। तन्ने लागे भाई सुधर गया। अरे सारे लाइन पे ले दूंगा मैं धीरे धीरे, देखिए तू। के का देख तो लूं। क्या हो गया? सारी प्रॉपर्टी रीना के छोटला का नाम करवा दी बाबू ने। रीना के छोटला का नाम? भाई मतलब तू मैं दिखा। ना, और तू तो बेदखल कर दिया। यो कौन सा मतलब हो गया? इसका मतलब हम जामे ना रखी के उसने? बता। इसा भी कोई माँ बाप होया करे? उनका खुद का जाम होगा तू। ना पड़ोसियां के ठा के ले आए थे। लागत न्यू ए है। लागत न्यू ए है। किसी बात करण लाग रही है यार। आ तो जाण दे, बूझ लूंगा मैं। बाबू। बाबू। के करे आयो? के कर दिया भाई? या प्रॉपर्टी किसका नाम कर दी आधी? इसका नाम अर रीना का नाम किस तरह कर दी? मैं किम्मे कोनी कहता रहा। और मैं भी किम्मे ना लागती के बाबू? थारी तो औलाद होवांगे। तू चुपचाप खड़ी रह। ब्याह दी, ठा दी, तेरे घर बार की, और तन्ने तड़के लेण आवेंगे। अपना चुपचाप डिग जाइए, तेरा तो सही हो। और तू बता भाई, कौन सै तू? कौन सूं? हाँ। थारी औलाद सूं, थारा खून सूं। अच्छा। ना, ना, जब यो म्हारी इज्जत की रैली काढता हांडै था, जब नहीं था तू म्हारी औलाद है। मेरे जो विक्की के मन में आओगा, वो करेगा। कर ले इब, हम तन्ने रोकां सां। तो बाबू, यो कौन सा मतलब होया बे? मतलब यो सै, उसतै तलाक देने की कह दी ना मन्ने, इस मारी करण लाग रहे सब किमे। न्यू दिखे भी दूसरी लुगाई ले आया, सब किमे इस पर करवाओगा, सब किमे इसका नाम होगा। जब इनने करवाया सारा, मन्ने बेरा है। तो न्यू कर। न्यू ना करवाया, अपना अड़े तै ठा के ताम तमूरा खू जा, कुछ नहीं है तेरा, बेदखल कर दिया। राजी राजी जागा के पुलिस बुलाऊं? तब तेरे नाश करे उड़ै सही हो, उड़ै तो उनका कर काई, आड़ै आके मेरे घर का कर दिया। इसने क्यों कर दिया बाबू? तमने कराया नाम सब किमे, तमने कराया खुद। झाड़ पे दूंगा, म्हारा कुछ नहीं लागता तू। वा म्हारी बेटी सै, अपनी तो बात कर रहे, तेरे तो बात नहीं कर रहे हम। मैंने तो पहले छोरी के मार बिगड़ के जड़ की तो रहे। आए, तेरे समझ में नहीं आती। मन्ने बेरा है, उन्हें सिखा दिए होंगे, पढ़ा दिए होंगे। ये तो सही उसका गुलाम। वा मेरे थोड़ी आणी थी, इसकै आणी थी वा, गलती तो मेरे आगी। नहीं, तन्ने सही कर रखा गुलाम। एक बेगैरत, तन्ने शर्म आती हो तो देख। अरे देवर भाभी का रिश्ता माँ बेटे का होए, तेरे में दिमाग होता, आज यो दिन नहीं करना पड़ता हमने, समाज आगे न्यू नहीं कहनी पड़ती, हम एक बेटे के बाप सां। कह दी रे, अखबार में कढवा दी रे, और प्रधान जी तो व्हाट्सएप पे भेज के और दिखावै है। हाँ तो के करे, मन्ने कही थी, बेटा, भेज धोरै, उन्हें बता दे कौन सै वो। अब तुम उरे हो, हम तो नहीं सोचा, हम आओगे तो सब चले जाओगे। अरे तन्ने शर्म आनी चाहिए, हैं? इनके कैसे तू ही कहनी चाहिए थी। अरे गंदे आदमी, देवर भाभी का रिश्ता तो माँ बेटे का हो सै, अर वा उसका मुकाबला करेगा तू? अरे वा तन्ने घर तै काढे पाछे भी बेचारी ने म्हारी मान, मर्यादा, इज्जत सब क्यां का ध्यान राख्या, और तन्ने म्हारी माटी पीटी सै समाज में। राणा, क्यों तो बुलावै है? पकड़ के बाहर काढ दी। माँ, कोई जरूरत कोनी काढण की, मैं चल्या जाऊंगा। गोड्डे कोनी टिक रहे मेरे, कमाण लाग रहा हूँ। बाहर रह लेंगे लेके, इसने ले जाऊंगा मैं तो। रह ले ना। जा सैनी, बैग लेके अपना। हाँ, चल, निकल जल्दी। करो छिड़ाड़े। हाँ तो जाऊंगा बाबू, तम तो छिक गे, भर गया थारा। रुक जा, रुक जा। तमने सब किमे ले लिया। कत्ती छक गए। 1% भी न्यू कोनी होण दी, इतना मेरा बाप है या मेरी माँ है, बिल्कुल जम्मा न्यू बिरान माटी करके काढण लाग रहे हो। ध्यान रखियो या बात। अरे तन्ने, तन्ने कोई करती ना, इब ले कट जा, तू क्यों म्हारा खून पीवै सै? जाओ। तन्ने कोन जाणा मेरी गेल। हैं? एकली चली जांगी। तू रह अपने माँ बाबू धोरै। क्यों? भाभी, किसी बावली बात करण लाग रही है तू? कित जागी अकेली, कित रहोगी, कित खड़ेगी जाके? बावली बात ना करती, कति स्याणी बात करूँ हूँ। जब तेरे धोरै जमीन नी, जायदाद नी, प्लाट नी, तेरे धोरै पैसा धेला नी, तो तेरा करूंगी के भाई मैं? रेखा, के बोलण लाग रही तू ये? कति सही बोलण लाग रही हूँ। मैं तो न्यू आई थी, अक ले भरया घर है, सब क्यां की मौज सै, काचे काटिए तू। पर तेरे धोरै किमे सै नी, तो मैं तन्ने गेल गेल रह के करूंगी के? अरे तो फिर और कमा लेंगे यार, रुपये तो मैं अपना आप कमा लूंगा और ले लेंगे। कमा ले अपने माँ बाबू खातर और रह इनके धोरै, मन्ने तेरी जरूरत कती नहीं है और मेरा पीछा करने की कोशिश मत करिए। रेखा, तू सुन तो। भाभी, एक बार बात तो रेखा, रुक तो जा, सुन तो ले। वाह, यो के होया? सात फेरे लेके आई थी। सात वचन भरे थे। बेटा। सात जन्म की कसम खाई थी, जा इबे निभाण खातर। अरे, खानदानी घर की थी ना। हाँ। खानदानी घर के इसे हों सैं। अरे जा भाई, ऐसा नहीं, खानदानी घर की बहू गई, ये क्यूकर रोकेगा रे? संस्कारी थी। हाँ बता, इसे संस्कारी बहू मिलने सै दोबारा। जा बेटी, जा। अरे क्यों खड़ा सै बाहर तू? तन्ने तो उसका साथ निभाणा चाहिए। और इसने के कहो स्याणा? या एक और रही सपोर्टर। जा, तेरी भाभी गई, जा। खानदानी बहू की घर गई बेटा, अरे तेरा क्यूकर जी लाग रहा होगा, जा, निकल रे इधर। बाबू। हाँ बेटी। बाबू, वो के था, वो जमीन के कागज घर आ रहे थे, कुछ समझ में ना आई बात। बेटी, इसमें समझ में क्या आना था? ये तेरी प्रॉपर्टी तेरे नाम करा दी। ना बाबू, मन्ने कुछ ना चाहिए। जिस हक ते इस घर में आई थी, मेरा वो हक ए ना रहा। फिर ये जमीन जायदाद, ये मेरे किस काम की? सही कहा बाबू, असली हकदार तो तै है हर चीज की। मैं तो नुए भरम में जी रहा था। घर नै लक्ष्मी होते हुए मन्ने कदे उसकी कदर कोनी करी। माँ बाप ती कदे माँ बाप कोन समझा, भाई ती कदे भाई कोन समझा। अरे जिसने मेरा एक एक सेकंड ध्यान राख्या, खाण का ध्यान राख्या, सवेरे उठता नीचे पैर टेकण तै पहले चप्पल पैरां में आ जाया करती, और मन्ने उससे कदर कोनी करी। बाहर नै अपनी इज्जत सी कराई, घर नै माँ बाप ने इतनी बढ़िया लुगाई ल्या के दी, कदे उसकी कदर नहीं करी। बेटा, जै तू एक्टर हो ना, तो लोगां का बहुत बढ़िया टाइम पास करावे। और हम तेरे बहकावे में ना आवां, ना आवां तेरे ड्रामा में हम। सही कहो बाबू, घर नै लक्ष्मी होते सुहाते मैंने उसकी कदर कोनी करी। जिसने मैं सबकी मान्या करता, सबकी मैं सोच्या करता, और 2 मिनट में छोड़ के चली गई। उसने बस एक ही चीज तै प्यार था, प्रॉपर्टी तै। और मैं मूर्ख आदमी, जो मेरे खातर दिन रात एक राख्या करती, बेड तै नीचे कोनी उतरया करता, उसतै पहले चप्पल ल्या दिया करती, मेरा खाण का पीण का सारा ध्यान राख्या करती। और मन्ने कदे उसकी कदर कोनी करी, ना कदे माँ बाप की कदर करी, ना कदे भाई की करी। सही कहो बाबू, मैं इसे लायक हूँ। स्याणी, ये इसके मगरमच्छ के आंसू हैं, इनके बहकाए में मत आ जाइयो। यो ही हमने फुद्दू बना के फिर घर में बड़ना चाहो सै, बड़न ना दूं, लिकड़ जा आड़े तै तू। ना बाबू, कोनी बड़ूं मैं घर नै, कोनी रहूं मैं इस घर में। के हक है मेरा इस घर में? ओए, अपनी तरह। जिसके माँ बाप के आगे उसकी औलाद तू कह के बात कर ले, ऊंची आवाज में बात कर ले, इसी औलाद का होण का कोई फायदा कोनी। होते घेटी में गूंठा दे देना चाहिए। और मैं तो बहुत गंदा बालक हूँ बाबू, तमने शर्म आती होगी कि किसी औलाद पैदा करी मैंने। बेटा, हमने तेरी जरूरत है, तू इसी बात ना कहो। देख, देख के तावड़ा कालजा फटे है। जी तो इसा करे तेरे भी नाश्ते पे दूं। तो ताई यो जब अड़े तने करके तो, जब नहीं दिखी तो नहीं हो। बाबू, मारो मेरे, मारो मेरे, जान तै मार दो मन्ने बाबू। कोनी चाहिए मन्ने इसी जिंदगी, जिस जिंदगी में मैं अपना का ही नहीं हो पाया, के फायदा आया जिंदगी जीण का? हाँ तो मर जा, जा, निकल आड़े तै। हाँ बाबू, मर जाऊंगा मैं। के कहण लाग रहा बाबू? के मरे पाछे मेरी के कदर रह जाएगी, मेरी के इज्जत रह जाएगी, मेरी के जगह रह जाएगी अड़े? ए आछी बावली बेटी सै, ए बेटी बना के ल्याया सूं, जब इस जिसे गंदे तै पैंडा छूटेगा ना, तो अपनी बेटी का खुद कन्यादान कर दूंगा मैं, पर इसे गैल तेरी जिंदगी खराब ना करूं। बाबू, इसकी गेल सवा सेर की हूँ मैं, इस बिना मेरी कोई कदर कोनी बाबू, गलती मानण लाग रही है। एक मौका दे दे बाबू, तेरे पाँव पकड़ूं। ए बेटी, की तो मैं ना भी सुनूं, ए, तेरी बात तो मैं टाल ना सकता। देख ले, ओ गिरेहुड़, देख, या वाए बहू सै जिसकी तने कदे कदर नहीं करी, और आज भी या न्यू चाहवे सै तू ही घर में रह। रीना। हाथ ना जोड़ो। मैं माफ करण के लायक तो कोनी, बहुत बड़ी गलती करी है मन्नै। अर सही कही है किसे बड़ा बुड्ढा नै, लुगाई हर चीज बांट सकै है, पर कदे अपणा आदमी नहीं बांट सकती। अर तै, मन्नै इतनी बड़ी गलती कर दी, इतना बड़ा पाप कर दिया, उसके बाद भी मन्नै अपनाण लाग रही है। सही कहवैं थे माँ बाबू मन्नै, हम घर नै बहू कोनी ल्याए, लक्ष्मी लेके आए हां। और रीना, तू तो एक अच्छी पत्नी बणगी, पर मैं एक अच्छा आदमी नहीं बण पाया। माफ कर दिए मन्नै। लो, हाथ जोड़ के मन्नै शर्मिंदा ना करो। के आपां एक नए सफर की, एक नई जिंदगी की दोबारा तै शुरुआत ना कर सकते? कर सकां हां बाबू, आज तक हो सकै है मन्नै बहुत झूठ बोल दियो आप तै, पर आज मेरा वादा है, आज के बाद रीना की आंखां में आंसू तो बहुत दूर की बात है, इसनै कदे जिंदगी में इतना भी महसूस कोनी होण दूं कि या किते और सै। देख ले, यो तेरे ताईं लास्ट मौका दिया जा सै, समझ गया ना? तो मैं न्यू भूल जाऊंगा अक मेरे दो बेटे थे, मैं न्यू मान लूंगा मेरा एक था। ना बाबू। अब तू भाई एक काम कर, इस छोरी नै बैठा मोटरसाइकिल पे, अर इन्नै छोड़ के आइए ससुराल। बेबे।